ओहो गीता, खेल खत्म होगे ना, अब मोला पढ़न दे। मैं त तैं कोन अस? अउ यहाँ कैसे आ गेस? वो भी बिना पूछे? यहाँ आए बर तोर से पूछे ल पड़ही का? हाँ, मतलब कि तैं मोर रूम म कैसे आए? मैं अपन बहिनी से मिले बर आए हूँ। का? मतलब मैं तोर बहिनी हूँ? नहीं, मैं ऐसी गलती कैसे कर सकता हूँ? का मतलब? अतेक सुघर टूरी ला अपन बहिनी कोन बनाही यार? तोर कहे के मतलब? मतलब तारीफ, तारीफ करत हूँ। अरे तारीफ का करँव ओखर जेन ह तोला बनाइस, अतेक सुघर मिट्टी जाने कहाँ ले लाइस? दिल्लगी करत हस के ताना मारत हस? ताना मारत हूँ। का? हाँ, मतलब दिल्लगी करत हूँ। का? मतलब तारीफ करत हूँ। का? हाँ। अरे रुको, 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 बस करो। करण भैया, तैं कब आए? अरे मैं त अभीच आएँव बहिनी, फेर ये कोन हे? करण भैया, ये मोर सहेली हे रूपा। रूपा, ये मोर भैया करण। ठीक हे, ठीक हे। गीता, तैं बात कर, मैं आवत हूँ। मोर भैया तोर काम कर दिही। का? अरे मोर मतलब हे कि मोर भैया तोला कॉलेज तक छोड़ दिही। कहीं तोर भैया बुरा तो नहीं मानही ना? मोर भैया, मैं जैसने बोलूं वैसने करथे। तैं एक कनिक रुक। अच्छा। हेलो भैया। हाँ गीता। मोर सहेली के ना गाड़ी खराब हो गे हे। सहेली के? तैं एक कन ओला कॉलेज तक छोड़ देबे का? हमन हॉस्टल में हन। अवश्य। अउ सुन, जल्दी आ। मौका मिल गे रे। भैया, अतेक जल्दी? तैं? अब वो का हे ना गीता के काल करे सो आज कर, आज करे सो अब। अउ जल्दी जल्दी नहीं करहूँ त लड़की पटाहूँ कब? का कहेस? अब मोर मुँह का देखत हस? चल, तोला कॉलेज तक छोड़ देथँव। चल, चल। अरे, चल, बैठ। गीता, बाय। ठीक हे। बैठ जा। अरे, एला अइसे रख, नहीं त रायपुर के ट्रैफिक पुलिस वाला चालान कर दिही। चुमन दे, चुमन दे, चुमन दे, तोरे गाल खिया जाही का वो। एक चुम, अरे, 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 अरे। ये, माँ, देवस नहीं। आए, ये तो का होगे? चल ना। अब, बस 2 मिनट, 2 मिनट। ओहो, टाइम होवत हे। 2 मिनट। हे भगवान। ओहो, जल्दी चल ना, लेट होवत हे। अरे, कहाँ, कहाँ गे कर साथ? अरे, का होइस? मैं जात हूँ। 2 मिनट रुक जा, मैं तोला छोड़ देता हूँ। कामा छोड़बे? ए खटारा मा? एकर ले अच्छा हे कि मैं पैदल ही चले जाऊँ। अब काबर आथस? तोला छोड़े बर। छोड़े बर? हाँ? कामे? अब पैदल? पैदल? हाँ, मोला तोर जरूरत नहीं हे। का यार, ढंग से तो गाड़ी ला चला नहीं सकत हे, त टूरी कक्खा के पटाबे? बात करत हे। पारो! जुगाड़ू! जुगाड़ू! पारो! जुगाड़ू! पारो! जुगाड़ू! पारो, जब मैं तोला देखथों ना, तो मोर कांटा फड़फड़, फड़फड़, फड़फड़ करथे वो। कांटा? अरे, मोर मतलब, मोर दिल के कांटा पगली। अच्छा। तोला देखे बर मोर दिल बिन पेंदी के लोटा कस कभी ये डहर, कभी वो डहर, कभी वो डहर, कभी ये डहर होवत रहिथे वो। सच जुगाड़ू, तैं मोर ले अतेक मया करथस, हाँ। त मोर ले बिहाव काबर नइ करस? अरे कोन कमबखत तोर ले बिहाव करना नइ चाहे पारो? पारो, मोर बस चलतिस ना, त मैं अभीच तोर ले शादी करतेंव अउ यही मैं तोर ले सुहागरात मना लेतेंव। त फिर देरी काय के हे? अरे, ये जो मोर दाई हे ना, मोर माँ, मोर मम्मी, वो कहिथे, "पहले नौकरी, बाद में छोकरी।" त फिर तैं का बोलथस? मैं? अरे, मैं कहिथों, पहले छोकरी, बाद में नौकरी। अरे, भाड़ में जा डोकरी। हाय रे मोर राहेर दार, तैं कतेक अच्छा बोलथस। हाय रे मोर चना दाल। हाय रे मोर इडली। हाय रे मोर चटनी। कब बनबे मोर पत्नी? आ, आ मोर गले लग जा। मोर पारो। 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 जुगाड़ू। पारो। ए जुगाड़ू। पारो। जुगाड़ू। हाँ। ए पारो कोन हे रे? पारो? वो सपना वाली पारो? का दाई, बड़ मुश्किल ले सपना म एक ठिन टूरी पटाए रहे हूँ। मोर प्रेम के गाड़ी हिचकोले खा खा के, खा खा के, खा खा के आगू बढ़त रहिसे कि ते ललिता पावर कस आके मोर प्रेम के गाड़ी ला पंचर कर देस। तैं कब सुधरबे रे जुगाड़ू? अउ तोर सिर ले टूरी के भूत ह कब उतरही? कतेक समझाएंव बेटा, पहिली नौकरी खोज ले, ओकर पाछू तोर बिहाव करहूं केहेंव। जा, नौकरी खोज के आ। दाई, तैं तो अइसे कहत हस कि नौकरी ह रद्दा म पड़े हे। मैं जाहूं अउ टप ले पकड़ के ले आहूं अउ बोलहूं कि दाई, नौकरी मिल गे। अतेक आसान नइ हे दाई नौकरी मिलना। साले नौकरी खोजे बर जाओ, त साले मन कहिथे, "तोर नाम का हे?" मैं कहिथंव कि मोर नाम जुगाड़ू हे, त साले मन कहिथे, "तोर नाम ले करप्शन के बू आथे, पहिली नाम ला बदल के आ।" बंद कर तोर नौटंकी ला, जा पहिली तैं नौकरी खोज के आ। आज तैं कहूं नौकरी खोज के नइ आएच, त तोर दुन्नो ठन गोड़ ला टोर के लंगड़ा बइठा दूहूं। मम्मी, तैं जब देखो तब तैं मोर गोड़ के पाछू काबर पड़े रहिथस वो? हैं? ये अतेक असन दौलत ला मोर ददा ह मोर बर छोड़ के गे हे। का? अतेक असन दौलत? बल्कि तोर असन मुसीबत ला मोर गोदी में छोड़ के भाग गे हे रोगहा। ए दाई, तैं मोर ददा ला गाली झन दे। एक बार मोर ददा ला मिल जान दे, फिर तोर जइसे दाई मन के ना, लाइन लगा दूहूं, लाइन। लाइन लगा देबे रोगहा। मम्मी। मोर बस सउत लाबे रोगहा। तैं हा सउत लाबे। इही दिन बर तोला पाल पोस के बड़े करे रहेंव। जा, काम खोज के आ। मारत काबर हस वो? जावत हों ना। दाई। का होगे रे? तोरे कस स्नो पाउडर लगा लों का वो? तेहा क्रीम पाउडर लगा के नौकरी खोजे बर जाथस, ते टूरी मन ला पटाए बर जाथस रे? वइसने समझ ले ना। कुछु नहीं, कुछु नहीं दाई, कुछु नहीं।